उमय नाम तब भयउ अपर्णा। तॾहिं उमा जो हिकु ॿियो नालो पइजी वियो अपर्णा, माना पतन खे बि छॾण वारी अपर्णा। असांजे पौराणिक पात्रनि जा नाला उन्हनि जे योग्यता अनुसार रखिया विया अथव। असांजे देवी देवताउनि जा नाला उन्हनि जे गुणनि जे आधार ते। हिते त असां कंहिंखे बि कोई बि नालो रखी छॾींदा आहियूं। हिते अपर्णा नालो रुॻो पाइण जे लाइ पार्वतीअ खे 3000 साल लॻी विया, जॾहिं हू पता खाइण छॾियईं। ईअं थोरी नाला रखिजी वेंदा आहिनि। ऐं जेको नालो आहे पोइ उनजे पुठियां उहा कहाणी हुजणु खपे। कोई अगरि चए मां सतगुरु आहियां 1008 आहियां, त कहाणी त ॿुधाए तूं 1008 ठहिण जे पुठियां तो कहिड़ी तपस्या कई, तो कहिड़ी साधना कई, कहिड़ी सिद्धि हासिल कई, 1008 लॻाई त तो ईअं ई। ऐं सिंधी चवंदो भीड़ अथव मुंहिंजो प्रमाण। अरे भीड़ त कीअं बची वेंदी आहे, उहो त डमरू वॼाइण ते बची वेंदी आहे। भीड़ सां थोरी तूं 1008 थी वएं। कोई चए मां वंशज आहियां, त वंशज हुअण सां 1008 थी वियो कोई? ईअं त जेतिरा बि यादव आहिनि बिहार में यूपीअ में सभु कृष्ण भॻवान जा वंशज थी विया। पोइ त चवनि असां कृष्ण जा यादव कुल जा आहियूं, भली शाम जो ठेके ते वेंदो हुजे। ईअं थोरी कोई पूजनी थी वियो। तूं कुझु लिखींदो पंहिंजे अॻियां श्री श्री 1008 सतगुरु तपस्वी जीवन मुक्त, त तूं कहाणी त ॿुधाए तुंहिंजे जीवन मुक्त कीअं लिखियो वियो तुंहिंजे नाले जे अॻियां? कुछ भी न। बस मैं एक बार रात को बैठा था, थोड़ा पैग लगाया तो सोचा भीड़ नहीं आ रही है, सुबह घोषणा कर दी जीवन मुक्त हूँ मैं आज से, हो गया जीवन मुक्त। ऐं न को सिंधी दादी पुछंदी उन खां, सिंधी दादी एतिरो ई पुछंदी कि मुंहिंजो कमु कीअं कॾहिं थींदो, हो बि ॾींदसि भभूति खणी थी वेंदई कमु। सिंधी माईअ खे कहिड़ो मतिलबु ॿियनि ॻाल्हियुनि सां, बसि कमु थिए चाहे न थिए दिलासो मिलणु खपे कि कमु थींदई। त ईअं ई नाला न लिखिया विया कंहिंजे बि अॻियां। शिव जा 1000 नाला अथव ऐं 1000 नाला सार्थक, उहो असां त ॿुधाए चुका आहियूं पहिरीं। हिकु हिकु नाले जी असां उहा कई आहे व्याख्या, भई हीउ नालो छो पियो। असांजो हिकु हिकु नालो आहे न सभिनीनि जो, असां उनखे ई सार्थक कयूं। महक डिम्पल डिम्पी रिंकी पिंकी, असां जेको आहियूं पंहिंजे नाले जो अर्थ पतो हुजे ऐं सार्थक त कयूं। त ये थी वई अपर्णा। बोल अपर्णा मात की जय।